दिने कि 2 दिन नुहे प्राय किछि दिन हेलाणी बणाई अंचल में हाथी उपद्रव वृद्धि पाउथिले हे एहार प्रतिकार क्षेत्र में वन विभाग हाथी गोड़ाइबाकू चेष्टा करुथिले मध्य हाथीटी जीवार ना नेउ नाही। एपटे रात्रि हेले निकटरे जंगलरू बाहरी बुली बुली घर भांगिबा सहित व्यापक क्षयक्षति करुछि गोठ छड़ा दंता हाथी। तेबे गतकाली रात्रिटे शीतल मुंडांक परिवार रात्रि शोइथिबा समय हाथीटी घर भांगुथिबारु सेमाने जीवन विकल घर बाहरी दौड़ी पड़ाई। उक्त साहिर लोक माने हाथी भयरे घर उपरे शोइथिबा देखिबाकू मिलिछि। सेपरि गतकाली रात्रि शुंडीकोण साहिर जोशोदा बारिक घर संपूर्ण भांगिरुची चोरमार कर देछि हाथीटी। सेमाने मध्य जीवन विकल घरर झरका बाटे बाहर को चली आसीथिले। वर्तमान वर्षा ऋतु समय घर भांगी देथिबारु एबे सेमाने असहाय अवस्था पड़ी जाइछंती। तेबे उभय दुईटी साहिर परिवार वर्गों वन विभाग पक्षरु तुरंत दृष्टि देई सेमानंकु क्षतिपूरण पाई ग्रामवासी दाबी करिसंती। काली राति रे हाथी आसिकी घर भांगी देइछि। 3 जन राति रे सोइतेनु घर डेगिकी आमे भागीछु। चावल फावल सब खाई देइछि। 3 दिन हला हाथी सुंडीकोन मुंडासाई देवगां सब आडे उत्पात मचौछि। आमे गरीब लोग किछि साहाय्य न करले आमे केमती चलेमु। बणाईरू विकास कुमार पात्रंक रिपोर्ट संस्कार टीवी ओडिशा।